ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग किरण वर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। वित्त मंत्री ओपी चौधरी ह आज विधानसभा म बछर 2025-26 बर 1,65,000 करोड़ रुपया के बजट पेश करिन। ए बछर के बजट गति यानी गुड गवर्नेंस, इंफ्रास्ट्रक्चर एक्सीलरेशन, टेक्नोलॉजी अउ इंडस्ट्रियल ग्रोथ म केंद्रित हरय। अउ मुख्यमंत्री ह किहिन कि ए बजट ले विकास अउ जनकल्याण के कार्य ल तेजी ले आगू बढ़ाए बर मदद मिलही। अब समाचार विस्तार ले। वित्त मंत्री ओपी चौधरी ह आज विधानसभा म बछर 2025-26 के बजट पेश करिन। ए पहली घांव हे कि जब कोनो वित्त मंत्री ह हस्तलिखित बजट भाषण ल विधानसभा म पढ़िन। ए बजट 1,65,000 करोड़ रुपया के हरय, जउन बछर 2024-25 के बजट ले 12 प्रतिशत जादा हरय। बजट पेश करत वित्त मंत्री ह किहिन कि ए बछर के बजट गति यानी गुड गवर्नेंस, इंफ्रास्ट्रक्चर एक्सीलरेशन, टेक्नोलॉजी अउ इंडस्ट्रियल ग्रोथ म केंद्रित हरय। वित्त मंत्री ह बताइन कि बजट म सकल राज्य घरेलू उत्पाद म 12 प्रतिशत वृद्धि अनुमानित हरय। प्रति व्यक्ति आय म 9 प्रतिशत वृद्धि, बिना नवा कर लगाए राजस्व म 11 प्रतिशत वृद्धि अउ राजस्व अधिशेष 2804 करोड़ रुपया रहे के अनुमान हे। बजट म राज्य के पूंजीगत व्यय 26,341 करोड़ रुपया प्रस्तावित हरय। व्यापारी मन ल राहत दे के उद्देश्य ले बजट म कर के बोझा ल कम करे बर ई-वे बिल सीमा 50,000 रुपया ले बढ़ा के 1 लाख रुपया करे गे हे। नवा बजट म 25,000 रुपया तक के वैट देनदारी ल माफ करे गे हे, जेखर ले 40,000 ले जादा व्यापारी मन ल राहत मिलही। उहें, अचल संपत्ति लेनदेन ऊपर स्टाम्प शुल्क उपकर हटा दे गे हे। वित्त मंत्री ह किहिन कि बजट म मुख्यमंत्री मोबाइल टावर योजना, मुख्यमंत्री परिवहन योजना, 500 नवा सहकारी समिति के गठन के प्रावधान करे जाए के संघरा केंद्र सरकार के बीएसएस योजना के तहत पहली घांव दलहन अउ तिलहन के खरीदी बर घलो बजट म प्रावधान करे गे हे। बजट म पूंजीगत व्यय ल बढ़ाए के संगे संग जशपुर जिला के कुनकुरी म नवा मेडिकल कॉलेज खोले अउ रिक्त सरकारी पद ल तेजी ले भरे के घलो प्रावधान हरय। पाछू बछर के तुलना म एक साल के बजट म उद्योग विभाग ल तीन गुना जादा राशि आवंटित करे गे हे। वित्त मंत्री ह बजट म 10 नवीन योजना मन के घोषणा करिन हे, जेमा मुख्यमंत्री नगरोत्थान योजना, मुख्यमंत्री मोबाइल टावर योजना, मुख्यमंत्री परिवहन योजना, मुख्यमंत्री बाईपास अउ रिंग रोड निर्माण योजना, मुख्यमंत्री गृह प्रवेश सम्मान योजना, मुख्यमंत्री गवर्नेंस फेलोशिप, सियान केयर योजना, पीएम सूर्यघर मुफ्त बिजली योजना, अटल सिंचाई योजना, छात्र स्टार्टअप अउ नवाचार नीति अउ राष्ट्रीय स्टॉक एक्सचेंज के संघरा छात्र कौशल कार्यक्रम अउ वित्तीय निवेश प्रशिक्षण योजना शामिल हरय। वित्त मंत्री ह बजट पेट्रोल म वैट कटौती करत पेट्रोल के कीमत 1 रुपया प्रति लीटर कम करे के घोषणा करिन हे, जउन 1 अप्रैल ले लागू होही। बजट भाषण के दौरान वित्त मंत्री ह शासकीय कर्मचारी मन के महंगाई भत्ता ल 53 प्रतिशत करे अउ मार्च महीना के वेतन, जउन अप्रैल म दे जाही, ओला बाढ़े महंगाई भत्ता के संग दे के घोषणा करिन। वित्त मंत्री ह पत्रकार मन ले जुड़े घोषणा घलो बजट के दौरान करिन। ओमन रायपुर प्रेस क्लब के पुनर्निर्माण अउ विस्तार बर 1 करोड़ रुपया दे जाए के संघरा पत्रकार सम्मान निधि ल 10,000 ले बढ़ा के 20,000 रुपया करे के घोषणा करिन। बजट म शहरी क्षेत्र मन म 150 आंगनबाड़ी भवन अउ ग्रामीण क्षेत्र मन म 1200 आंगनबाड़ी भवन निर्माण बर 40 करोड़ रुपया के प्रावधान करे गे हे। वित्त मंत्री ह किहिन कि प्रदेश म 17 ठिन नवा नालंदा पुस्तकालय मन के मंजूरी दे जाही। एखर अलावा बलौदाबाजार, भाटापारा, धमतरी, महासमुंद, जांजगीर चांपा अउ जशपुर म पांच ठिन नवा साइबर पुलिस थाना अउ कोरबा, जांजगीर चांपा अउ सूरजपुर म तीन ठिन नवा महिला पुलिस थाना स्थापित करे जाही। नवा रायपुर म एकीकृत कमांड अउ नियंत्रण केंद्र के उन्नयन, संचालन अउ रखरखाव बर 40 करोड़ रुपया अउ एक ठिन नवा पावर सब स्टेशन बर 20 करोड़ रुपया के प्रावधान करे गे हे। बजट म रायपुर म राष्ट्रीय स्तर के एकीकृत खाद्य अउ औषधि प्रयोगशाला के स्थापना बर 47 करोड़ रुपया के प्रावधान घलो करे गे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। वित्त मंत्री ह बताइन कि 12 नर्सिंग कॉलेज भवन के स्थापना, छह ठिन नवा फिजियोथेरेपी कॉलेज भवन के स्थापना, 24 ठिन सरकारी पॉलिटेक्निक कॉलेज, आईटीआई के उन्नयन के संघरा ही विवेकानंद तकनीकी विश्वविद्यालय के अधोसंरचना विकास बर घलो बजट म प्रावधान हे। बजट म माओवाद प्रभावित जिला के 220 करोड़ रुपया, प्रधानमंत्री जनजाति उन्नत ग्राम अभियान योजना बर 50 करोड़ रुपया, धरती आबा जनजाति ग्राम उत्कर्ष अभियान बर 30 करोड़ रुपया, पाम ऑयल के खेती ल बढ़ावा दे बर 25 करोड़ रुपया के प्रावधान करे गे हे। अइसने, बस्तर म युवा मन के भागीदारी ल बढ़ाए बर बस्तर ओलंपिक के आयोजन करे जात हे। उहें, बस्तर के सांस्कृतिक विरासत के खुशी मनाइन अउ शारीरिक फिटनेस ल बढ़ावा दे बर बस्तर मैराथन अउ बस्तर मड़ई बर राशि के प्रावधान करे गे हे। एखर अलावा बस्तर म मोबाइल विज्ञान प्रयोगशाला, विज्ञान पार्क अउ होम स्टे के विकास करे जाही। जनजातीय क्षेत्र मन म सुविधा ल बढ़ाए बर बजट म 221 करोड़ रुपया के प्रावधान करे गे हे। आदिवासी विकासखंड म अंत्योदय योजना के तहत चना वितरण करे बर 4 करोड़ रुपया के प्रावधान करे गे हे। बजट म नियत नेल्लानार योजना के तहत 70 ठिन गांव म विद्युतीकरण करे बर 20 करोड़ रुपया के प्रावधान हे। उहें, प्रधानमंत्री जनमन सड़क निर्माण योजना के तहत अत्यधिक पिछड़ा आदिवासी क्षेत्र मन ल मुख्य सड़क ले जोड़े बर 500 करोड़ रुपया आवंटित करे गे हे। बजट म अपन प्रतिक्रिया जतावत मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहिन कि ए बजट ले विकास अउ जनकल्याण के कार्य ल तेजी ले आगू बढ़ाए बर मदद मिलही। ए बजट राज्य ल तेजी ले विकास के पथ म ले जाने वाला अउ बछर 2030 के लक्ष्य कोति अग्रसर करे के संकल्प हरय। एखर ले नवाचार, अधोसंरचना अउ समावेशी विकास ल बढ़ावा मिलही अउ राज्य अर्थव्यवस्था मजबूत होही। दूसर कोति कांग्रेस ह ए बजट ल निराशाजनक बजट बताए हे। पूर्व मुख्यमंत्री भूपेश बघेल ह सोशल मीडिया म लिखिन हे कि ए बजट म कुछु नइ हे, न किसान मन बर कोनो योजना हे, न बेरोजगार मन बर कोनो योजना हे अउ न ही महंगाई कम करे बर कोनो कार्य योजना हे। कोयला घोटाला अउ मनी लॉन्ड्रिंग मामला म गिरफ्तार निलंबित आईएएस रानू साहू, सौम्या चौरसिया अउ व्यवसायी सूर्यकांत तिवारी ल सुप्रीम कोर्ट ह अंतरिम जमानत दे दे हे। तभो ले रानू साहू अउ सौम्या चौरसिया के ऊपर डीएमएफ घोटाला मामला म ईओडब्ल्यू डहार ले दरज मामला म दुनों ल जमानत नइ मिले हे। आज कोयला घोटाला अउ मनी लॉन्ड्रिंग मामला म सुप्रीम कोर्ट ह किहिन कि एखर जांच म काफी बेरा लगही, जेला ध्यान म राखत होवत याचिकाकर्ता मन ल जमानत देना उचित हे। प्रवर्तन निदेशालय, ईडी डहार ले करे गे कार्रवाई के विरोध म प्रदेश अध्यक्ष दीपक बैज के अगुवई म कांग्रेस के पदाधिकारी अउ कार्यकर्ता मन ह आज राजधानी रईपुर म ईडी ऑफिस के आगू धरना प्रदर्शन करिन। दूसर डहार ईडी ह आज कांग्रेस के प्रभारी महामंत्री मलकीत सिंह गैदू ले कांग्रेस भवन निर्माण बर उपयोग करे गे राशि के संबंध म पूछताछ करिस। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। वित्त मंत्री ओपी चौधरी ह आज विधानसभा म बछर 2025-26 बर 1,65,000 करोड़ रुपया के बजट पेश करिन। ए बछर के बजट गति यानी गुड गवर्नेंस, इंफ्रास्ट्रक्चर एक्सीलरेशन, technology अउ इंडस्ट्रियल ग्रोथ म केंद्रित हरय। अउ मुख्यमंत्री ह किहिन कि ए बजट ले विकास अउ जनकल्याण के कार्य ल तेजी ले आगू बढ़ाए बर मदद मिलही। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।